शिवांशु म्यूजिकल में आइल बनी जा। आप सबके प्यार दुलार चाहिए। आई सबसे पहले माँ सरस्वती के एक वंदना। हम त सुमिरन करीना महतरिया हो, हम त सुमिरन करीना महतरिया हो, लइका गुहार करता सुमिरन करीना महतरिया हो, लइका गुहार करता। तोहारो दुआरिया हो, आइल बानी तोहारो दुआरिया हो, लइका गुहार करता। हम त सुमिरन करीना महतरिया हो, लइका गुहार करता। ठीक है भैया। और भक्त क्या कहता भैया? साज बाजना उखड़ल आवाज बा, तोहरे कृपा बाकी मैया पूछत समाज बा। साज बाजना बा उखड़ल आवाज बा, तोहरे कृपा बाकी मैया पूछत समाज बा।